डारे घर बारे। अरा रा रा, ए दैया, अरा रा रा, ए दैया, के ढोलक, हाँ, हाँ, ढोलक बजा रे घर बारे, नच लो दिल खोल, ढोलक बजा रे घर बारे, नच लो दिल खोल। के ढोलक ऐसी बजा। कैसी? ए ढोलक ऐसी बजा, सो रजनी की। बता, रजनी की काय के और भी तो है बेचारी चंपा, हमारी निशा। नहीं, नहीं, जो दिखाए एक और जे को है जो मोबाइल पेड़े बीच में। देखो, तुम आओ खाना। हैं? ओंठ मटका रहे। करे तुम्हारी, ए ढोलक ऐसी बजा, सो रजनी की कमर ना बुझावे। ढोलक ऐसी बजा, रजनी की कमर ना बुझावे। वाह। हाँ। अरे सपने में दिखाए, सपने में दिखाए, सपने में दिखाए। अरे सपने में दिखाए। अरे जा रजनी के गाल गोदनारे, सपने में दिखाए, रजनी के गाल गोदनारे। अच्छी बात है, लेकिन सांसी बता दें हम। आओ। ये डोली बैठी, चार जनी जे हैं, पांच अइयन से कह रहे के करी लुगाई और बटिया को खेत। सुनियो। आओ। के करी लुगाई और बटिया को खेत। अर जोनो जे रावे तोनो दुख देत। का भैया, सही है कि नहीं? करी लुगाई होय, बटिया को खेत होय, बराबर खर्चा। के करी लुगाई और बटिया को खेत, और जोनो जे रावे तोनो दुख देत, नैना बंद लागे, कहियो चोली बंद लागे, हाँ, कहियो नैना बंद लागे, कहियो। क्या बात है? ए, के 200 पकड़ा दे अपाए वीर सिंह। ए? हमारे वीर सिंह भैया, के वीर सिंह ने दे दओ 200 को नोट, वीर सिंह ने दे दओ 200 को नोट। ए रजनी अब होन दो कड़ाके की चोट, मजा आ जाए। के रजनी अब होन दो कड़ाके की चोट, सो काय तज रही पिरान मोरे लान, काय तज रही पिरान। मोय पऊ खुआई का? नहीं, नहीं, तुम्हारे बाप मताई को का खा रहे, हम बिगड़ गए। पहले सुनो तो। तुम्हारे बाप को का जा रहो, ई में हम बिगड़ गए सो। अबई बता है, तुम्हारी बहू को जा रहो कि तुम्हारी बहू की बहू को जा रहो? तुम्हारी बहू की बहू को जा रहो, भरवा के। ए डोली बिगड़ गई लाड़ में, ए डोली बिगड़ गई लाड़ में। ओ मजा आ रहा हो तो तालियां बजाइयो भैया हल्ला करके। ए डोली तनक मुझे एक बात ना बैठ जा, मुझे भरवा को चलो जाए। हाँ। अब काट गई धर्राटे, देखो, अब मिले सिग्नल। ए डोली बिगड़ गई लाड़ में, वो ठूंसा मारो। सुन रही के नहीं? हाँ, तुम्हारी दम दिखा रही मारवे की। चिमाई तो गई। तुम जैसे कई फिरा, ठीक है। ए डोली बिगड़ गई लाड़ में और ठूंसा मारो डाड़ में। ए! क्या बात है? हाँ, तो कह रहे, क्या कह रहे, कर घूसा मारे डाड़ में। आओ। तुम्हारी दम हो, तुम नीचे उतर के बता जाओ, इधर हाथ नहीं करना, सो ग्राम में, ठीक है? जो घिनापन को डांस नहीं करेगा हमारे लगा। अरे, हम ऐसी बात कर। हट, बस, बस आ रही। अब देखो, तालियां बजाओ ना, अपन मुस्ताक फॉर्म में आ रहा हो। मुस्ताक तो मंगन करके आऊ करी। हाँ, ये काय बोलते आंगरी आवे। ओ भैया, ओ राम। ये काय बोलते आवे, आवे। अब हो रहा भैया राजा जी। ए डोली, जो काय आए? हाँ, मेढक। कछु देखो का जो काय आए ऐसे, ऐसे। क्या? ये हमारी लात है, तुम्हारा कपड़ा साफ कर रहे हैं। ए? तुम्हारा कपड़ा साफ है, हो रहा है। जो तुम मंजन करवे को बुरो से आए। जो भरवा को जा रहा हो। ये काय बोलते आंगरी आंगे। अरे मुस्ताक। सुतुई पतई पतई टांगे। काय बोलते आंगे आंगे। सुतुई पतई पतई टांगे। ए, का कह रहे? तोई पतई पतई सी टांगे। ओ। बेटा जरा देख लो ना, कह रहो, सोचियो। जो कबे देखत रहे। घाल जियो, जना देख लियो। सुन ले। ए चावे बंगला पान, ए चावे बंगला पान, चावे बंगला पान। वो छेलों से हंस मुस्कुरा रही। ए चावे बंगला पान, छेलों से हंस मुस्कुरा रही। लेकिन सुनो। अब हमारे राजा दांगी जी। क्या बात है? और के गोरी करती नैया नैया। हमारे मुस्ताक से नाइया कर रही तो। और? अरे गोरी, ये देखो, दो ही पकड़े था ये। बहुत बहुत धन्यवाद है। के डोली करती नैया नैया, हामी भरती नैया वे, हाँ हाँ वे हूँ वे, हाँ, हाँ हाँ वे हूँ वे। क्या बात है? वाह। लेकिन सुनो मुस्ताक, तुमसे कह रहे हम तो। सुनो। हाँ, सुनो। हमारे राजा भैया रे, हमारे राजा भैया रे, और चारइयन के संगे कर रहे ताता थैया रे। हमारे राजा भैया रे, और चारइयन के संगे कर रहे ताता थैया रे। और क्या कह रहे? हमारी टोली ने पैसा बीन ले, हम जाके बीन लो, बीन लो, गन्ना को जूस पीवे हो जाए, बीन लो, हैं? और का? हम नहीं पियत गन्ना को जूस, हमारे घरे लगे तो बीन लो, बीन लो। भैया, भैया और फेंक दियो, ताए डोली बीन लेवे हमारी कछु। हम कह रहे, अब भाई हमारी डोली कह रही थी कि चाय को पैसा ले लेवे, मानो हम ये पार देवे। सो टैबलेट खावे भी हो जाए, गन्ना को जूस पीवे भी हो जाए। बीन लो, बीन लो। हाँ। भैया फेंक दीजियो और। के नोने बोलबो, के नोने बोल बोल, नहीं थूथर मोंगरिया से कूच दे। लेकिन सुनो। और 200 रुपए का पुरस्कार दे रहे हमारे सम्मानीय दूल्हे राजा के चाचा जी बलवीर। क्या बात है। और उनकी फरमाइश है कि मुस्ताक ऐसी तैसी हो जाए तोरी और तोको जेल करा दूंगी। अच्छा। और का?